चाय बगान और बगान श्रमिक मनकर परिस्थिति तो हमरे से छिपल न खे। मजदूर मनकर संघर्षरत जीवन हमरे के रोज रोज देखे के मिलल। यह संघर्षपूर्ण जीवन कर बीच आज डुअर्स कर मुजने चाय बगान में श्रमिक मन के भी चाय फैक्ट्री के सामने खड़ाई के प्रबंधक के खिलाफ संघर्ष करते देखल गया। अच्छा, कितना दिन काम हो रहे और कितना कितना तालाब जोड़ला इधर? काम पूरा काम में कितना होवेला? 13 दिन 13 दिन कर दे 1800 पा हमें। 1800 बोलो 1-2 रुपए डिफरेंस। 120 रुपया मोर बात। वास्तव में मुजने बगान श्रमिक मन कर आरोप है कि श्रमिक कर काम करल अनुसार तनख्वाह उमन के नहीं मिले। सेहले आज सोमवार के मुजने बगान श्रमिक मन एकजुट होई के फैक्ट्री गेट के सामने घेराव कर लाएं और विरोध प्रदर्शन कर लाएं। उकर बाद बगान प्रबंधक श्रमिक मन से मिल के पूरा तनख्वाह जल्द से जल्द मिली कई के आश्वासन दिलाएं। गेट मीटिंग तो रखल नहीं जाए, इटम सारा मजदूर एकता हुई के सब पर पेमेंट के पेमेंट नहीं पावे कर कारण से ऐसे के रख सब कोई मजदूर एकता हुई है हमने ना। हाँ, ऐसे कोई 13 दिन कमा है उकर भी 50 रुपया 100 रुपया ऐसे ऐसे आदमी मन पाए, कोई हर अथी पेमेंट तो पूरा नहीं पाए। मुझे नहीं करे को इतने कह के मैं असल में आज कर मीटिंग फाइन कर मुझे चाय बागान में एहले रखल जाए रहे जे मजदूर मन कर पेमेंट में गड़बड़ी हुई रहे सेकर ली के सबे मजदूर एक हुई के ई मीटिंग के रखलन और साहेब आए रहे बाहरे और साहेब आए के आश्वासन दिलक जे जे भी गड़बड़ी हुई है से गड़बड़ी के वो ठीक कर दी। हमीन देखिल का मजदूर मन मोरा मोरी काम करे ना और मोरा मोरी काम करके अपन परिवार के चलाए ना, मात्र 202 रुपया में अपन परिवार के लालन पोषण करो थन। अगर मजदूर मन बाई चांस 10 मिनट 5 मिनट लेट कर दो इन काम में जाए के लिए होले उमन के काम से घुराई दो ना, 4 सीट बैठाए दो ना, लेकिन आज मजदूर मन कर पेमेंट कर ली के जे गड़बड़ी हुई है एखन देखो का कि मजदूर मन के ली के इमन का करो थन साहेब मन काली कि अगर मजदूर मन के अगर कोनो गलती हो जाए होले उमन के बैठाए दो ना, 4 सीट बैठाए दो ना, लेकिन अगर साहेब मन ई गलती करबन तो उमन के भी तो निश्चय कोनो होए के चाहिए और उमन कर ली के भी कोनो कार्रवाई होए के चाहिए। तो मैं इतने ही कही कि मैं विकास हो रहा हूँ मुझे चाय बागान से।